राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी सुबह के बज गए हे 10:30 और हमर मन के नाश्ता पानी तो सब हो गए हे और मैं अभी सुनत हूँ भागवत। और मोर बेटा ह तो गे हे संगवारी हो अपन दादी के साथ। आज हमारे यहाँ बजरंग बली के मंदिर है, जैसे कि आप मन ला तो दिखाए रहे हूँ मैं आगे वीडियो में। तो वही प्रसाद वरसाद लाए बर गे हे संगवारी हो अपन दादी के साथ। और मैं अभी का सब्जी बनात हूँ, दिखात हूँ आप मन। संगवारी हो, तो यहाँ पास मैं बनात हूँ अभी पत्ता गोभी और आलू। संगवारी हो, तो अभी बज गे हावे 12 और मैं इति बनात हूँ, खाना बनात हूँ संगवारी हो, चावल चढ़ा हूँ। अब इति बन गे हे मोर बूंदी के कढ़ी, मही बनाओ संगवारी हो। और इति मैं बना हूँ पत्ता गोभी। मोर बेटा भी सोत हे संगवारी हो, 12 बज गे और पूजा पाठ भी हमारे यहाँ हो गे हेवे। संगवारी हो, एदे मोर बेटा सो हे। अभी मच्छरदानी ल संगवारी हो मैं मीशो से मंगा हूँ। आप मन ला भी अगर चाहिए रही तो डिस्क्रिप्शन में मैं लिंक डाल दूहूँ। अच्छा है संगवारी हो, थोड़ा बड़े हे मस्त। संगवारी हो, तो अभी शाम के बज गे हे 6:30 और अभी मैं खाना वाना बनाए बर किचन में आहूँ संगवारी हो। और इति देखो मोर बेटा खेलत हे, खेल हूँ मम्मा, खेलो ना बेटू अकेले। तो खेलत हे संगवारी हो। और इति मैं ह गरम पानी चढ़ा हूँ और अभी सब्जी में तो मैं ह बस लौकी के सब्जी और रोटी बस बनाहूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, मोर बेटा ल खिलात खिलात खाना बनात हूँ और सब्जी अभी आटा नहीं साने हूँ मैं ह, बस सब्जी बस ला काट के भूंजे बर डाले हूँ। और आज तो मंदिर जाने वाला रहे हूँ संगवारी हो, लेकिन नहीं जा पाए मैं ह, काबर कि खाना वाना बनाए बर भी लेट होत रहिसे और एखर पापा भी दुकान में हे करके नहीं गे हूँ। देखथों संगवारी हो, मैं तो जाते रहिथों मंदिर, दर्शन करके आ जाऊँ और कभी। संगवारी हो, एदे मैं रोटी बना डले हूँ, आखिरी रोटी बनत हे मोर। एदे संगवारी हो, एमन बुआ अउ भतीजा दोनों झन खेलत हवे मच्छरदानी में घुस के। संगवारी हो, आज के लिए बस इतना ही, मिलते हो नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए राधे राधे संगवारी हो।